बाबू, के बात होगी? मैं बताओ भी के, खोड़बर की घड़ी हुआ है। बताऊंगा बेटी तन्नै भी, के बात सै, के कोन्या। राहुल है भाई, तू कॉलेज की टाला कर दे आज। कॉलेज की टाला कर दियो? हाँ। क्यों? तेरी भाभी सै ना, इसके माँ बाप आवैं आज। फिर आ जाइए बाबू, उन्नै रवि नै भेज दूंगा मैं, अर मन्नै कॉलेज में जाणा जरूरी सै। तन्नै बेरा सै भाई, इस दुनिया में तेरा भाई तो रहा कोन्या, किमे तो समाधान करणा पड़ेगा। बाबू, समाधान वाली कौन सी बात सै इसमें? अगर भाभी खुद जाणा चाहवै है ना, तो चली जागी, ना तो इस घर में रहवै ही ना है। आड़े तो राखणा चाहूँ हूँ, या ही तो बात कहूँ सूं बेटा। हाँ तो फिर नाटै कौन, फिर इसके बाबू और माँ क्यों दुखी करे? अक वे बुला लिए तन्नै फोन करके नै। बेटा, बावळा रह गया तू, बात नै समझदा कोन्या। बेटा, मैं नू कहूँ सूं, इसके माँ बाप आवैंगे और तेरा लत्ता उढ़ा द्यांगे इसनै, तेरे पल्ला लगा द्यांगे। दिमाग खराब है के बाबू? पागल हो रहे हो के? देवर लागै मेरा यो, अर बाळकां समान है मेरा। बावली बेटी, किसी बात करे है तू? बावले मैं कोन माँ, बावले तो थाम हो रहे सो। नू तो देख ल्यो, इसके गेल रिश्ता के है मेरा? माँ, सदाए मन्नै तो अपणे बाळकां समान समझ्या है यो। बेटी, मजबूरी है या, अर मजबूरी में बेरा कोनी के के करणा पड़ जाया करे है। बेटी, सही कहा तेरी माँ, मजबूरी में रिश्ते नाते सब बदलने पड़े हैं। इब देख, मेरी बुआ की छोरी थी, वा मजबूरी में जेठ के पल्ला लगाणी पड़ी। हैं? बाबू। हमनै शौक कोन्या यो काम करण का। इब राखां तो बेटी तन्नै किसका सहारा राखां आड़ै? म्हारी घर की इज्जत सै तू। तो बाबू, नू भी रह सकूं हूँ, बेटी बणा कर राख ल्यो मन्नै। म्हारी तो तू बेटी ही सै, यो समाज, इसका देखणा पड़ै है, यो के कहोगा, इसतै 70 जवाब देणे पड़ेंगे नहीं तो हमनै। बाबू, थाम इस समाज के चक्कर में मेरी आत्मा नै क्यों मारण लाग रहे हो? मेरा के कसूर सै इसमें? बेटा, आत्मा मरदी कोन्या, तेरे भाई की आत्मा नै शांति मिलेगी। नू देख, अपणे खातर के के करके गया सै वो। घर की जगह में घर कोन था, घर में खाण नै दाणे कोन थे, के कोन करया उसनै। आज तेरा फर्ज सै, उस तै तू पीछे हटै सै। पीछे कड़ै हट गया मैं? कहण तो लाग रहा, ये पढ़ण लाग रहा हूँ, नौकरी लागूंगा, अर जो मेरे भाई के फर्ज थे ना, वे मैं निभाऊंगा। नाट ग्या के मैं? अर भाभी नै किते जाणे की जरूरत ना है, उरे रह लेगी। बेटा, तन्नै बेरा कोन्या। गांव वाळां के दम पे ब्याह ल्याया था बाबू तू। अरे, इस गोदी ना, आंगली ना, कोई बाळक ना, किसके सहारे जिंदगी काटेगी, नू बता दे। बस बाबू, हाँ? मन्नै बता दी सै, ठीक है, मेरा भी आखिरी फैसला यो ही है, अक मन्नै भाभी के गेली कोनी ब्याह ब्यू करणा। बाबू, क्यों दबाव देण लाग रहे हो? बाळक सै वो, ना समझ पावैगा इन्नै। बेटी, तेरे आगै हाथ जोड़ के विनती करूँ सूं, भतेरा समझा लिया हमनै राहुल, कोनी मान्या। तू तेरे घर आळां तै बात कर ले, तन्नै और कित बैठा देंगे। बाबू, किसी पागल आली बात करण लाग रहा है। देवर नै फर्ज पूरे कोन करणे? थारे बेटे तै भी वादा कर राख्या सै मन्नै, अक इस घर का मैं ध्यान राखूंगी, तो अपणा वादा ना तोड़ सकती बाबू मैं। के हो गया वो मर गया तो? मैं तो जीऊं सूं, थमनै छोड़ के ना जाऊं बाबू किते मैं। अरे बाबू, थारा बेटा एक एक महीना बाहर रहा करता, फोन करके बस एक ही बात कहा करता, अक मेरे माँ बाबू का ध्यान राखै है ना। अरे इब तो नू देख, वो पूछण आळा भी कोन रह्या इस दुनिया में, तो मैं क्यूकर छोड़ के चली जाऊंगी? बाबू, हाथ जोड़ूं, मन्नै जाण की ना कहो आड़ै तै। बेटी, हाथ ना जोड़े, जी तो मेरा भी कोन करता कि मेरी बेटी आड़ै तै जावै। बेटी, मैं नू कहूँ सूं, राहुल नै तू समझा ले तो तेरी मान जाएगा। कर ले बेटा एक बार बात राहुल तै तू, हैं? हम भी न्यू ए चाहवां बेटा, तू भी खुश रहवै। बात कर लूंगी माँ। हाँ। अगर राहुल इबकै फेर नाट गया ना, तो आगे ना कहियो बात करने की। देख स्याणी, भगवान नै कौन से मोड़ पर ल्याए खड़े कर दिए। हंसता खेलता परिवार था, किसे दिन ल्या दिए। हे भगवान, इसकी माया किसे ना कर। राहुल, तू घर क्यां की बात क्यों ना मान लेंदा? भाभी, तू नू बता, ये बात मानण की है के? क्यां तै, जब उन्हें खुशी मिलण लाग रही है। तन्ने खुशी मिलण लाग रही है? तू नू बता, मेरे भाई की अमानत पे और किसे का कुकर हो जाएगा? तू खुद चाहवै है के या बात? मैं ना चाहती, लेकिन माँ बाबू चाहवै है, यू समाज चाहवै है। अर देख, कितनी बड़ी बात तो या है ना, माँ बाबू नू कहवै तू इसे घर में रहवेगी। तो भाभी, तन्ने रोकै कौन है? नू बता तू। कोई तेरा जान की कह है? अच्छा, तन्ने तो या बात कह दी, तो गाम समाज के कहवैगा मन्ने, किस हक तै रहूं मैं इस घर में? भाभी, गांव समाज तै हमने किम्मे कोनी लेणा देणा। तन्ने तो कोनी लेणा। बता, मेरा भाई मर गया, दुनिया का कोई फर्क पड़्या है? फर्क पड़्या है तो किसके? इस घर में चार आदमी रहवां हां, उनके। हाँ, तो फिर मैं भी नुए की बात ना करे। नुए कहूँ मैं, बाबू किते जा है ना, तो सारी जगह बात उठे है। बस भाभी, मेरा जो फैसला था, वो मैंने बता दी। मैं नहीं कर सकता यो काम, अर ना मैं करूँ। के बात राहुल, तन्ने मैं सुथरी कोनी लागती? अक तेरे मैं पसंद कोनी? भाभी, इसमें सुथरी अर पसंद आला के मतलब है? तो या तो कोई बात है कोनी। तो ब्याह क्यों ना करता? देख, मैं ना कहंदी तन्ने अक तू मन्ने लुगाई आला कह दिए, लेकिन लोगां की नजरां में तो आपां पति पत्नी कुहावांगे। वो तो सोच के देख तू। बस भाभी, मैं ना तो ये काम करना, ना कुछ और, ठीक है? मैं ये जो दिखावा के रिश्ते हैं ना, इसमें कोनी रह सकता। क्यां तै, किमे और बात सै के? बता तो दी भाभी, अरे बाहर न तन्ने सुनी कोनी, मन्ने के कही थी माँ बाबू तै? या बात तो ना हो सकदी, मन्ने बेरा सै, तू तो वो इंसान सै, अक घर पर छोटी भी आँच आ जावै ना, सारां में पहला आगे तू खड़ा होया करदा, आज पीछे क्यूकर हटण लाग रहा है? तो भाभी, मैं पीछे तो इब भी कोनी हटता। हटण लाग रहा रे, इतनी बड़ी बात है, अर तू मुंह फेर के न भीतर नै आ गया। घर क्यां पे के बीती होगी, बेरा है तन्ने इस बात का? जिसने जो किमे सोचना है ना, वो सोची जाओ। तेरे के फर्क पड़ै था इन बातां तै? तेरे खातर चाहे कोई जियो या मरो, नू कह्या करदा, भाई, तेरे बराबर में मैं खड़्या सूं, चाहे किम्मे हो जाओ, कदे भी पीछे ना हटूंगा। तो आज पीछे क्यों हटण लाग रहा है? भाभी, थम एक बात की रट क्यों लगा रहे हो? जब मैं नाट गया अक मन्ने यो काम ना करना, फेर भी गैल पड़ रहे हो थम मेरे। चिल्लाण तै कुछ ना होवै। घर क्यां नै तेरे तै एक ए बात कही थी, अर तू उसे तै नाट गया। हाँ, नाटूंगा। तो घर क्यां के के काम आया तू? बस फालतू की बात करवा लो, के काम आ, के नाट गया मैं, अर कड़े पीछे हट गया? हट ए गया। अर तन्ने तेरे भाई की कसम लागै, अगर माँ बाप का तन्ने कह्या मोड़्या ना, तो किसे काम का कोन तू। ठीक सै भाभी, मन्ने थोड़ा टाइम दो, सोच लूंगा मैं। सोच ले, एक दिन सोच ले, दो दिन सोच ले, चाहे कै दिन ले ले, लेकिन फैसला इसा लिए जिसमें घर क्यां की खुशी हो। हाँ। आज बड़ी पतली पतली घिया बनाई है। पतली पतली का मतलब है, एक तो दूध में बनानी हो, एक दही में बनानी हो। ना, पानी में बनाई है, पर थोड़ी सी तरी बत्ती कर ली है। सब्जी बनानी है कि रायता? चाल तू, आगे नै हो। आगे नै चाल। हाँ रे। ये बात होगी। ये फोन ना पकड़ बाबू। और आज के बाद रिश्ता देने की जरूरत कोनी। अरे बात भी हुई होगी कि मैं मेरे यार। बात क्या होगी? फोन पर लाग रही बात करने। बैठ जा, बैठ जा। हाँ, के बैठ जाऊं? अरे बैठ जा, बैठ के बता मन्ने। भाई, यो फोन देवा क्यां खातर रख्या सै? या नू कहती मेरा स्कूल का काम आया करे। अरे, आगली का यार फ्रेंड का फोन आ रहा था, उस तै बात करूँ थी मैं। तेरा भरोसा है? क्यों भाई, भरोसा ने कद भरोसा तोड़ दिया मैंने आपका? पूरा दिन लगी रहे फोन में, सोण का टाइम हो उसमें भीतर लेके बैठ जाएगी। नू बेरा पाटे नै किस तै बात करे, किस तै नहीं। अक्षय, मेरी बात सुन, एक तो सारी हाण तू इसने डांट्या ना कर, ये माई तै पढ़े यार, मैं थोड़ा बहुत मैं काम भी करवा ल्यूं सूं, और ऊपर तो तेरी डांट खानी पड़े सै। इसी सोच ना रख यार बेटा, सुथरी सोच रख। अच्छा माँ, या काम कर दे यार, काम वाली लगा भी राखी है, वा भी कर जा है, तै भी कर ले है, इसा घर में काम के है? भाई, रसोई का काम थोड़ी करवाऊं उसको काम वाली पे। तू डट जा, मत ना गाओ बोल, मैं बोलण लाग रहा सूं ना। भाई, तेरा शक करणा वाजिब सै, मैं जाणू सूं, बाहर सै या तेरी इकलौती, लेकिन इतना भी कीड़ा मत ना बाड़ अपने दिमाग में। भाई पढ़े लिखे है, बाहर जावे सै, किसे सहेली का साथी का फोन आ गया होगा, इस बात में तन्ने कोई दिक्कत सै के? जानबूझ के अंधे क्यों हो रहे हो? इबकी बार कितने नंबर आए इसके? भाई, नंबर तो बच जाएंगे, और मेहनत कर लिए बेटी, तू ठीक कहे हो, पर भाई घणा पाछे नहीं पड़्या। अरे इब या जाण लागी कॉलेज में, जमाए पर लिकड़ जाएंगे इसके। भाई, कॉलेज में तू नहीं गया कदे? हमने तेरे ऊपर कदे इतने बंधन रखे थे जो तू इतना रखण लग रहा है इसके ऊपर? या बात तो समझ में ना आ रही। मैं भी जाऊं, मैं भी बाइक लेके जाऊं, स्कूटी अलग दुआ राखी है, या स्कूटी पै जागी, जाणा एक जगह हमने। भाई, तू अपना अपना ध्यान कर ले बीरा, इस छोरी के ऊपर मन्ने भरोसा सै, या गलत कोन्या चाले। बेटा, थोड़ा ध्यान कर ले तू अपने ऊपर, बस इतना ही बतेरा। तो गलत मैं सूं फिर? अरे तू गलत कोना बताता तने मेरे बाप, मैं न्यू कहूं सूं, तू इस छोरी के कान्या घणा लखाणा छोड़ दे, या अपना काम धाम ठीक करण लाग रही है, किमे दिक्कत होगी तो हम माँ बाप सां, इसकी चाल देख के बता देंगे। बाबू, यो फोन ले रहा है। हाँ। तो माड़ा है। हाँ। इसमें तो हमने बस न्यू बेरा, फोन आ गया और कट गया। मन्ने सारा बेरा पाटा है, रात ने 1-1 बजे ती ऑनलाइन रहा। के काम इसका? अरे बेटी, रात ने के करा रहे 1-1 बजे ती फोन? बाबू, बूझ ले। ऑनलाइन क्लास आवे मेरी, पढ़ूं कोनी मैं रात। देख कितना बेवकूफ बणा है, रात ने कौन सी क्लास आवे है? तो भाई रात ने लेवे वे क्लास। भाई। ए, इस बात साफ साफ झूठ बोलण लाग रही है। तो ठीक सै भाई, एक आधी बै इसके कॉलेज में जाया कर, तू बूझ आया कर भाई, इसके लेक्चरारां तै। हाँ। ना तो मैं जाया आऊंगा, तेरी तसल्ली जरूर कर दूंगा, मन्ने बेरा सै। कुछ ना है इसी बात। जिनके थारा वर्गे माँ बाप हो ना, उनकी तसल्ली ना होया करे, उनका नाश होया करे सीधा। हाँ रे, तू सारी हाण न्यू क्यों बोल्या करे उल्टा? नाश अर सत्यानाश पर जाकर पहले खड़ा हो जाए। हाँ। अरे कोई बात तो कोनी मेरे भाई, तम तो बिना बात की बात कर बवाल बना के टेक दिया। बात तो बाबू गाम में हो रही है, अर तन्ने बेरा भी है, कितनी हो रही होंगी। भाई, वा छोरी उसके गेल भाजगी, उस छोरी ने न्यू कर दिया। तो भाई इसी लागूं के मैं आपने? बता। बेटा, कोई ना लागती शुरू में, सारी तेरे वर्गी हो है। शुरू में हल्के फुल्के लगाओगे और बाद में सीधी दुल्हन बन के जाएंगी। तो भाई तेरी बाण पे थोड़ा भरोसा रखा कर। बेटी, ठीक सै, भरोसा ये कर लेंगे। इतनी ना बोल्या कर, भाई सै बड्डा सै तेरे तै, कह दे, सुन लिया कर। इबी तू कितनी बार की इसके आगे बोलण लाग रही सै। तो बाबू, इल्जाम लगावे माँ। न्यू इतनी नहीं बोल्या कर बेटी, हम ही रहे कहनी है। पकड़ तेरा फोन, हैं? मैं समझा दूंगा उसने, चिंता ना कर, अपनी पढ़ाई पे ध्यान दे, हाँ, कह दिया कर। अर नंबर अच्छे ल्याइए बेटी इब काला। अपन भी अपनी जगह इसने बेबे पढ़ा है। इब के ल्या के दिखाऊंगी माँ से। हाँ। ठीक सै, ये ले। कर ले अपना काम। तो फिर वो घी ले आओ, प्लाट में लग जाओ, ले ला। और क्या? ले आओ। ले आओ। और क्या बना दिया फिर। अरे। ओए, न्यू किस तरह खड़ा है? तू ही भाई है? थोड़ी लेट होगी। थोड़ी के, 2 घंटे लेट सै पूरी। अरे वो सुबेरे भाई का चक्कर हो गया था, फोन ले लिया मेरा, माँ बाबू का आगे लगा दी। के लगा दी? मैं बात करूँ हूँ, और तू भी, तेरा चैन ना पड़दा। आधी आधी रात ना फोन करी जा, मन्ने कह राखी है, 9 बजे का बाद फोन ना करया कर। अच्छा, क्यों ना करूँ फोन? तो कुछ तो समझ, मेरी फैमिली है। फिर घर आले मेरे हैं। फैमिली कोनी? तो तू लड़का किस तरह भी एडजस्ट कर सके है। ठीक सै तो, कोई दिक्कत कोनी। और? इब अपना यो प्यार है ना, उरे खत्म हो जाएगा। खत्म हो जाएगा? हाँ। के मतलब है तेरा? तू भी राजी रहिए और मैं भी राजी रहूंगा फिर। प्यार खत्म हो गया और मैं राजी रहूंगी, के मतलब है यो? मतलब यो है, अक मेरी भाभी ने मेरा पल्ला लगाऊंगे। तेरी भाभी ने पल्ला लगाऊंगी, लेकिन क्यों? ब्याह करेंगे मेरे उसके गेली, पल्ला लगाने से ना बोल्या करे। तो प्यार तो तू मेरे ते करे ना। फिर तेरे ते प्यार करूँ तो के बात होगी? तो शादी भी मेरे ते करेगा? या तेरी सोच में है, मेरी सोच में कोनी। जिस तरह मेरे घर के कहेंगे ना, मन्ने तो न्यू करना पड़ेगा। तन्ने तेरा घर आला तो बताई क्यों ना फिर? मैं बताऊं मेरा घर आला तै, अक मैं किसी और छोरी तै प्यार करूँ हूँ? ना, मैं बता के आऊंगी थारा घरा, मैं इससे प्यार करूँ हूँ। तू तेरा घरा बात कर, मैं अपना घरा करूंगी। एक तो फालतू बात ना करे मेरा आगे, समझ गई? ना, के कर देगा? तन्नू तू किमें समझती है कोनी। समझती कोनी? तू नू कह प्यार खत्म हो गया और फिर नू कह तू समझती कोनी। तो म्हारे घर में के सिचुएशन चाल रही, तन्ने कोनी बेरा, मन्ने बेरा है उन बातां का। फिर तन्ने जाणा था तो इतने साल मेरे साथ ही क्यों रहा तू? एक तो तू मेरा दिमाग खराब ना करे, समझ गई? दिमाग? वो तो तू मेरा खराब करे है। तन्नै कुकर समझाऊं मैं इबे? मन्नै ना बेरा, मैं तेरे ते ब्याह करूंगी, नहीं तो मैं नस काट लूंगी। तू पागल हो रही के, नस काट लूंगी? तो और क्या करूं मैं? ठीक सै, कर लूंगा बात मैं। अरे मन्नै उनतै कोई हाँ कोनी भरी है अक मैं भाभी कै पल्लै लागूंगा या भाभी मेरै पल्लै लागेगी। मना कर दिए। हाँ, कर दूंगा। तो तन्नै बेरा, मैं मर जाऊंगी। अरे या नौबत कोनी आण दूं, मर जाएगी। मरणा हांसी खेल सै के? मेरे खातर हांसी खेल है, अगर छोड़ दिया तो। मैं तेरै रैपटा मारूंगा। बस ये बात आवै, जो काम की बात है वो तू करता कोनी। और बिना काम की बात करण लाग रहा हूँ मैं। बेफालतू की बात करे है, मिलण आया था तन्नै, दिमाग का यार खराब करके छोड़ दिया। लेट खुद आवै सै अर कहवै मन्नै सै। अर मेरी बात सुण, ये तू नू कहण लाग रही ना 9 बजे पाछे, फोन मेरे चालेंगे, मैं कोनी रुक सकता नू आके, जिस तरह तू कहेगी उस तरह चालूंगा मैं। ठीक सै, मेरा भाई आओगा फिर थारे घर नै, और टांगड़ियां नहीं जांग जाए ना तेरी, फिर देख लिए। अच्छा, मैं ठा ली बैठूंगा, तेरे भाई तै डरूं मैं? तेरे भाई की घणी धमकी देणी आ तन्नै। ना डरता तो लेके क्यों ना जाता? ठीक सै, नू बता के खाओगे, छोड़ इन बातां नै तो। मोमोज खुआ दिए। मोमोज? पर एड़ी लागी तो ना ही। तो जो लाग रही है वो ए खुआ दे। चाउमीन लाग रही। वो ए खुआ दे कम से कम। चल तो। बाबू। हाँ राहुल। हाँ। बोल भाई, के कह है? वो मन्नै थारे तै एक बात करनी थी। अच्छा, बात बता भाई। मन्नै बेरा पाट गया बेटा, तू यो फर्ज जरूर निभाओगा। बोल, के कह? ओ। किमे कहंदा भी होगा वो। कॉलेज में मेरे गेल एक छोरी पढ़ै है। फिर पढ़ण दे। अर उस छोरी तै मैं प्यार करूँ हूँ। के बोलण लाग्या तू? अर उस्से गेल ही ब्याह करूंगा बाबू। राहुल, ये काम आवै तन्नै, हाँ? अरे, तन्नै पढ़ण खातर घालूं सूं, तन्नै उड़ै प्यार करण खातर घालूं सूं? अच्छा, असली बात तो या थी। फिर सुबेरे क्यां तै बड़ी बड़ी बात मारै था, जब तू नू बोल्या, मेरी तो भाभी मांस मांस है, इब के हो गया? और या ए बात थी, तो जिब बता दे भाई, हाँ? वा ए बात सै, बात मन्नै थारे तै बता दी। या बात अच्छी कोन्या, ना या चाल या तेरी बात करण सोचै है, खोद दूंगा तन्नै। देख बाबू, जो था, अर मन्नै आगली तै भी वादा कर राख्या, ब्याह करूंगा तो तेरे गेल ही करूंगा मैं। अरे यो म्हारला वादा कौन पूरा करेगा? न्यू बता दे ना, नीची न्यार तै मैं भी कर ल्यूं, हाँ? ना ना बाबू, इसनै तो आगली दिखी, थारी इज्जत थोड़ी दिखै सै। थाम चाहे मरो या जियो, इसनै कोई फर्क ना पड़ता इस बात का। है, नू देखना चाहिए, मेरे घर में के कहानी हो रही सै, के कोन्या बन रही। सुना दिया तो ना मारे, प्यार करूं समझता है। तो फिर के बात होगी? कम तै कम मन्नै लुकोई तो कोनी कोई बात है, थारे तै बता तो दी साफ सीधी। के बता दी तन्नै यार? अच्छी बात सै यार। इब नू ही खड़्या रह, नू तो बता दे, वो सै कित की, कित की कोन्या? नू तो बताओगा मेरा क्या? कौन बताओ है? मालपोस की बाबू। मालपोस की सै? अरे गाम गुआंढ की तो भाण बेटी होया करै, और मालपोस मरपोस में के फर्क सै भाई? किन कै सै वा छोरी? बनवारी ठेकेदार की छोरी है वा, गाम में ठेका जिसका। तन्नै बेरा वो माणस नै मार के हाथ कोन धोवै, हैं? चाहे किमे होंदा हो, ब्याह करूंगा तो मैं उसके गैल ही करूंगा। मन्नै बता दी थारे तै बस। तेरी चाल है के? हाँ? ये बता दे मन्नै, तेरी चाल है के? हाँ? जो काम की बात है, उसनै तो अपना टालै सै, और देख कर गमछी भरी है जाके ना, हमनै घर तै कढवावा के। अरे जीवण देगा कौन, जीवण दे इसका मैं? नू बता दे। घमांड की, भाग्या तो काम कोन चाल है, कदे से पंडा छूट जाएगा। ये तो तेरी भाभी कै पल्लै लगाऊंगा तन्नै। सुन लिया मेरा ब्याह की फैसला यो। बाबू क्यों पाछै पड़ रहा है उसकै? जब उसनै अपनी सच्चाई बता ए दी, तो इन बातां का के फायदा है? ए, पड़न दे, इसे की चालेगी। बात बताऊं तन्नै, इसे आदमी सै वो खराब है, मार दे देर कोन लगावै, हैं, नू भी ना बेरा पाटै छोरा कड़ै गया, कड़ै नहीं। अच्छा, तब मैं समझाऊंगी, उससे बात करूंगी राहुल तै मैं। समझा दे उसने, बढ़िया रहेगी। ठीक सै, समझा दूंगी। खून खा लिया। यो घर आला तोड़ के ल्याया, यो भी खराब सै, दुकान में तै ल्याऊं सूं, शोरूम कोनी आवै। बेरा कोनी के तो बीज चल गया आजकल अर के ना। मिर्च सै ये देख, सांगल सी। माँ। हाँ। उरे बैठ एक बार। हाँ, मन्नै बेरा पड़ गया, तन्नै क्यों मेरी साज है? बैठ तो माँ। ले बैठगी मैं तो, बता। माँ, इब दो चार दिन पहला ना मेरी फ्रेंड का ब्याह था, इतनी सुथरी लागै थी वा दुल्हन बनी होड़ी। मेरी भी सोच माँ, सुथरी लागूंगी। ए बावली बेटी, मैं तो तन्नै समझदार समझ्या करती यार, तू तो बावली बावली बात करण लागी। दुल्हन बनी होड़ी छोरी सुथरी लाग्या करै बेटी। रही ब्याह की, इब्बे के तावल सै, वा सोच तो हमनै है बेटा। माँ, सोच तो माँ बाबू नै होया करै। फिर? फिर? बोल, बोल आगे, बोल। एक छोरा है बूंद का हमारे कॉलेज में। हैं। पसंद करूँ मैं उसने। पसंद करे है? कित का है बेटी? बूंद का माँ। अर अपनी जात में है? जात में तो कोनी। तो ये मेरी सुन बेटी, पहली बात तो तू पढ़ ले सुथरी ढाल। तो? ठीक सै ने, घणी ब्याह के चेते ना चढ़ावे। अर दूसरी बात, अपना पड़ोसी गाम सै वो, उड़े रिश्ते अपने कोनी बनदे बेटी। अर इस बात ने उरे की उरे राख ली, आगे ना फोड़ दी, जो मेरे जामेड़ी सै तो तू। माँ। माँ वो नहीं, मैं के कहूँ, बात समझ तो ही भी। अर तन्नै ये बहुत गुल खिलाए, मन्नै तो न्यू कोनी बेरा था तू इस राह चालण लाग रही है। मैं तन्नै बहुत भोली भाली समझ्या करूँ बेटी, अर तन्नै इसे क्यूकर सोची है? माँ, मन्नै बता तो दी आप थे। हाँ, तन्नै बता दी, मन्नै सुन ली, फिर मेरी भी तो सुन ली। मैं के कहूँगा, जे आगे थोड़ी सी शिकायत आगी ना बेटी, तो मेरे तै बुरा भी ना सोच लिए। कदे ना सोचो माँ तेरा पक्ष लेवेगी, मैं पक्ष लूंगी अच्छाई का, बुराई का कोनी ल्यूं। तो ये बात ना करोगे आप? अच्छा, बात करण का भी उठका करे यार, मैंने कुछ चुप है, भीतर की भीतर में राख्या बात है। अर खड़ी होके काम लाग जा, मैं कॉलेज भी छुटवा सकूं, इसी नकल की हूँ, जिसे तेरे लिए अच्छी हूँ, इसी भुंडी भी सूं मैं। इज्जत का काम करेगी तो मैं तेरी माँ सूं, ना तू मेरी बेटी कोनी फिर, या भी सोच लिए। ठीक सै माँ। और जाके पढ़ ले। ठीक सै माँ। मन्नै के बेरा, या बात बताओगी, मेरे भाण तो माँ कोई पीसे धेली मांग दी होगी। अर यो काम करेगी छोरी, तो जिंदे जी में भाई मर जाएगा अर बाप सै वो, इब तो इसके बाप का आगे जिक्रा करना पड़ेगा। चलो ठीक हो गया, या मन्नै बता दी। अर इब तो इसके पीले हाथ करके इसने घालनी पड़ेगी, जित रांद कटेगी। सोचा कि ऐसे उतरी आफत का पहाड़ टूट गया तो। आप आपकी गाण लाग रहा, मेरी भी सुन ले। सुणा तेरी सुणा, मन्नै तो जब्बे चुप करवा दे मिंडकी सी। करी थी मन्नै माँ तै बात। फिर के बोली तेरी माँ? कती साफ नाटगी, खाण ना आवे है जम्मा। फिर इसे काम करांगे तो कौन आ भरागा, नू बता तू। किसे काम कर लिए, पहला ना सोची तन्नै ये बात। अच्छा। अच्छा के हुआ थी, या तो मेरी माँ थी, जब भाई होंदा ना, कती मार के दाब देंदा मन्नै। तो मन्नै इन बातां का कोई मतलब कोनी। थारे घर के तो फेर ही मान जाए, म्हारे घर के ना माने। मन्नै के बताई है, ना माने, कती साफ नाट गए। तो इब करना के है? करना के है, कोर्ट मैरिज करनी है। तू ये देख, इबे ये काम कोनी कर सकते आपां। क्यों ना कर सकते? तू किसी बावली बात करी जा, पागल आली। तू इब नाटैगा ब्याह करण नै? तन्नै नू बेरा है ना, अक मेरे घर के सीधे नू कहण लाग रहे हैं, अक तेरी भाभी ने तेरे पल्ला लगावांगे। अर तेरे घर के ठीक ए कहण लाग रहे हैं, अर जिस तरह तेरे घर के कहे ना, उस तरह कर ले तू। ठीक सै, तू करके देख, तेरे घरां ना आके खड़ी हो जूं तो मैं। फिर उल्टी बात कर रहे है, घरां क्यूकर आ जाएगी तू? करूंगी तो, और कोर्ट मैरिज करूंगी, और तेरे सेती ए करूंगी। हाँ, क्या के? मैं तो आ गया, तू किधर है? के रुक्के मार लिए? मन्नै तो कोनी सुनी सै ना। हाँ, भीतर बड़ी रहे है तू, सुने थी क्या ना तन्नै? तो भीतर काम भी करूँ के भी? अच्छा, लेकर चलूंगा तन्नै, तेरा कानां का मैल कढ़ा के ल्याऊंगा सारा, तन्नै सुनता तो हाथ भी कोन्या। ये कान पड़वाए दियो ने। मैं तो बैंक की कापी पूरी करा के ल्याया था, तेरे कान्हा ना छोड़ तू, होगी कापी पूरी। रोटी राटी बना दी? रोटी के बना दी? एक बात सुनो मेरी, ये छोरी स्याणी हो री है, अर कोई छोरा देख के ने इन्हें गेड़िया में दे दो ना। अरे तो भागवान, इबे छोरी की उम्र के होई सै, बाळक ए तो सही बे, इब्बे तन्ने इतनी चिंता होण लागी। चिंता माँ बाप ने होया करे है। मन्ने भी सै चिंता, पर डट जा इबे, बाळक सै, इसने थोड़ी और पढ़ लेण दे। मन्ने छोरी के आचार विचार है ना माड़े है और डर लगे। मतलब? मतलब के जो अक्षय कह था ने, वा बात मेरे समझ में इब आई है। अच्छा, उन अपणे आला चश्मा तेरे ती भी परा दिया। वो छोरे की बातां में मत ना आवे तू, अपणी बुद्धि ते भी काम ले लिया कर किमे। छोरे की बातां में कोनी आ री मैं, मैं छोरी की बात सुणी है आज। तो छोरी की बात के सुणी है? अक्षय ने बताई होगी। अक्षय जो बतावैगा वो सच्ची है के सारी बात? के गारंटी है, के सबूत ले रही है तू? मैं सबूत बता दूंगी, फिर तो मान जाएगा। छोरी मन्ने न्यू कह थी, माँ, मन्ने छोरा पसंद कर राख्या है कॉलेज में, सुण ले। अच्छा। हाँ, और बोले, मैं उसका ब्याह करवाऊंगी। तो फिर डट जा इबे, इतना हथेली के ऊपर सरसम ना हरी होया करती। तू तो तगाजा करके बैठ जा है, लाग रहा हूँ मैं देखण भाळण, और देखूंगा एक आधा को बढ़िया है रिश्ता हाथ लाग गया ना, अर ते 1.5-2 साल भीतर करवा दूंगा। 1.5-2 साल? और जे और कदम ठागी तो या फिर क्या बढ़ेगा? या नाक कट जाएगी और इज्जत चली गई ने, तो स्याणा बावड़ के आवे कोनी की। और जो मैं बताऊं ना, वो इशारा पकड़ ले, समझदार सै तू। अरे तो लुगाई, इसने ब्याहण जोगी हो तो लेण दे, इबे तो बाळक बाजे सै, इबे बड्डी हो कड़े ली सै। 2 महीने कसर रह रहे हैं, या आप बतावै थी अपने मुंह ते, अर वो तो हो रही है ब्याहण जोगी, वो कागजां में छोटी करवा रखी है अपनी, उसके 2 ही महीने हैं। तो फिर 2 महीने तो डटेगी। हाँ, 2 महीने में न्यू ला लियो, ब्याह करा के ने, अर इसने उरे तै विदा कर दे स्याणा, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे। तो डट जा इबे, इसी कोई बात ना है। तन्ने दिमाग में फतूर बाड़ लिया और बहम की दवाई वैद लुकमान धोरे भी नहीं पाई। तेरे बहम का इलाज मेरे धोरे तो सै नहीं, पर बाकी तन्ने कही है ना, तो मैं देख दूंगा कोई रास्ता। मैं बताई है बात, तेरे दिमाग में कोनी आई दिखे। जो बाळक खुद न्यू कह दे है, मैं उस बाळक ने पसंद करूं, तो वो फतूर बड़ गया मेरे दिमाग में। तो कोई बात नहीं, उम्र इसी हो है, जो उसने कह भी दी होगी। और तू न्यू सोच के चाल तू, बाळक बुद्धि सै वा, बाळकपणे में किमे कह गई होगी। तन्ने बेरा है ना, जो मैं कहूंगा, मेरी छोरी वाए बात मानेगी। अच्छा, इतना विश्वास है ना अपनी बेटी पे, तो अपनी बेटी ते बात करके देख ले, तेरा पेटा भर जाएगा। वो तो मैं भर लूंगा, पर ये खाली जेद में मूसे कुलाबाती खावण लाग रहे हैं, उनका के करूं? ये जेद ने भर दे पहले। मैं रोटी पाऊं। हाँ, लिया रोटी। बनवारी, जै इसी कोई बात है, अर तो भाई देख दे कोई रिश्ता, वैसे भी छोरी ब्याहण की हो ही रही सै। रुक जा। बाबू। हाँ भाई। कौन सा भाई है? बाबू। बाबू, बाबू करी जा, के बताओ भी का? या वाए छोरी है जिससे मैं प्यार करूँ हूँ, और हमने दोनों ने ब्याह भी कर लिया। के करी सै भाई तन्ने या? मैं तो नाट्या था ना। अरे नाट्या था ही नहीं, नाट्या था तन्ने। क्यों करे यो काम तन्ने? हाँ? बाबू। जीवन देगा, कौन जीवन देगा? इसमें जीवन वाली कौन सी बात सै? जब मैंने थारे तै बता दी थी, ठीक है ना, इनके घर के मानते ना, थम मान रहे। तू तो मान जा रे, तू तो मान जा रे। हाँ? ए बाबू, दिमाग खराब ना करो। और नहीं ना करे मेरे कान, बढ़िया रहेगा। हैं? आने के समझाओगा के मन्ने? इनके घर क्या बेरा पाट गया ना, काट के दाब देंगे सारा कुणबा ने। हैं? मैं किसे तै ना डरता। इनके घर क्या की इतनी हिम्मत कोनी अक वे मेरे पै हाथ ठावेंगे। थमने बेरा बाबू, हमने पुलिस प्रोटेक्शन मिल रही है। इनके घर के किम्मे कोनी कर पावे। क्या की प्रोटेक्शन मिल रही, मन्ने बता दे, क्या की मिल रही सै? कड़ै पुलिस अर कड़ै हम भाई, हाँ? सारा कुणबा ने मरवाओगा के? अरे तेरे आगे हाथ जोड़ूं सूं बेटा, जड़ तै ल्या सै ना, इसने छोड़ आ रे, मैं बढ़िया कहूँ सूं, छोड़ आ इसने। मैं ठीक है बेटा तेरा बाबू। माँ, थम पागल हो रहे हो के? मन्ने इसके गैल ब्याह करया है, कोर्ट मैरिज करी मन्ने। अरे पागल तू हो गया। अरे जड़ै तन्ने ब्याह करना था और तन्ने करया कोन्या, हाँ? बस बाबू, ये डोंडरे ना करो मेरे आगे, और मैं इसने कित्ते कोनी छोड़ूंगा और उरे रखूंगा। इस घर में ना बड़ने, बाहर हो बढ़िया रहेगा। इसमें कोन बड़न दूं। स्याणा। कदे मैं सोचा है। कर दिया जो कर दिया, क्यों गाम में तमाशा दिखाण लाग रहे हो? पागल हो रही है तू, कर दिया, कर दिया, बोल बोल है। ये माती ना बना, इसकी बढ़िया रहेगी। जिन पां आया था ना, उन पां चल्या जा। बस, मेरे तै बुरा ना जाण चाहिए। ठीक कहूँ सूं। बाबू, क्यों तमाशा दिखा रहा है? जो बात करनी ना, भीतर ले चाल। इसका तो शर्म सा ए कोनी। बेटी, चाहे कितने मर जाएगा, यो कितने घटा चाहे बेशक, तमाशा तो बेटी बन जाएगा ना। यो गाम कट्ठा होगा ना, आग ले आग लट लेगी ना। इस लड़की में शर्म लिहाज सा कोन्या। सौ बार समझा था, अरे गुआंढ की छोरी बेटी हो सै रै, भाण बेटी हो सै रै, कोन माने? न्यू ना मर ले, न्यू मर ले। बाबू। जाए, ना तेरे मैं धोला न्यू कदी फिर आठा है मेरे पे। कौन सी ये मनीषी औलाद है? यो अच्छा करा के बाबू पता है। ठीक करे सै बेटी, मेरे दिमाग से। एक तो भगवान ना प्यारा हो गया, यू तो ना घर तै काढ दिया, घर का तो जमा ताला लाग गया फिर। तो बेटी, क्या करूं, तू न्यू बता, क्या करूं मैं? बाबू, हाँ? नादान बुद्धि है, समझा दे, समझ जाएगा। भीतर भी समझा सको थे, अड़ै गाम में तमाशा दिखाणा जरूरी था तमने? भीतर मर ले। अरे होई थी बात, रामभज भी आवैगा। अरे फिर 10 दिन पड़े हैं मेरे यार, उन बातां तेरे पे के तका चला गया सै। आग लगा दे इस खोसड़े के। अरे के तमीज सै यार, न्यू फोन खोस के काट्या करे, तने के बेरा किस तै बात करण लाग रहा था, के करूं था? लोगां के घर संभाले चाहिए, अपना ना बर्बाद हो गया। के बात होगी सी? उस तेरी लाडली का फोन आया था, उन्ने ब्याह कर लिया। के बात कहण लाग रहा है तू? मैं सही कहण लाग रहा हूँ। अरे, तेरे बाबू जी तै क्यों गुड़ना रहा तू? सच्चा गुड़ूं हूँ। तेरे ते भी कहा करता, बाबू ते भी कहा करता, किसी ने मानी मेरी? तो के हो गया ऐसा? के पहाड़ टूट गया? पहाड़ कोन टूटा, पूरी सुनामी आ गई। दे बतावे कोनी। डट जा, डटेगी एक बे। ब्याह कर लिया, न्यू कौन सा वो, किसकी गेल्या कर लिया? के फोन आया था? मन्ने खोल के बता सारी। एक बोंद का छोरा है, कई दिन तो उसके गेल ताल्लुकात थे उसके, अब उसके गेल जाके कोर्ट मैरिज करी है। अब मेरे तै बतावै थी या बात। कोर्ट मैरिज कर ली? न्यू क्यूकर कर ली? कौन माने है उसी? कोई ना मानता हो, थम गेला थे ना। तन्ने अपनी आंख्यां देख्या को कागज पत्र, तू बका दिया किसे ने? मैं इनको साक्षात तेरी खुद की लड़की बताण ला रही है बात। मैं कोन्या मानता इस शादी ने। अर चाल मेरी गेल्या, कड़े का हो छोरा, मन्ने देखा, न्यू शादी होया करे के? बोंद गाम का है। हाँ तो चाल, मन्ने देखा, मैं करूंगा फैसला। मैं भी चालूं इधर खेत में। हाँ। यो ही करता है। अरे बाहर निकलो। तेरा छोरा कित है? उन्ने बाहर काढ दे। उन्ने मैं बताऊंगा, किसी की इज्जत के लेके खेलना है, इंतजार आ रहा है। बाहर लेकर का? साहब, वो तो कोन यार। कौन कोनी? हैं? जब मैं भीतर जाके काढ के लाऊंगा रे। बेटा, मानूं सूं मैं गलती करी बहुत बड़ी। हैं? वो फिर मन्ने भी घर ने कोन बड़न दिया, काढ दिया घर तै। कौन सी मनी सी औलाद? मेरी बात सुन, मैं तन्ने एक बार और कहूँ सूं, बाद में नाम लगा दे, हांडोगे म्हारे घर ना बड़ के, भीतर से काढ के बाहर ले उसने। मैं ठीक हूँ, कोन्या वाड़। बात सुन ले, बात सुन ले, तू जो भी है, तेरा जो भी नाम सै, मैं जानता नहीं तन्ने। जै अपने छोरे की सलामती चाहवै है ना, अर तो मेरी आंख्यां के आगे ल्याके उसने खड़ा कर दे, अर जै उसने लुको के बचाण की कोशिश करेगा ना, उसने कित्ते तै भी काढ ल्याऊंगा, धरती के कोसे कोणे पे हो, और उसके बोटे बोटे कर दूंगा, काढ के ल्या। तो घर ने कोनी वो, कित तै ल्यावां काढ के? एक तो तुम बोलो, बोलो नहीं था तुम्हें। तमने न्यू बेरा के, के कर रख्या तमने? किसे की छोरी ने भजा के ले जाणा, अच्छी बात करी है उन्ने? छोरी ने हम कोन भजा के ल्याए, थारी छोरी खुद आई थी बात। फालतू मत बोले। अच्छा। कह दे इसने कौन है यार, बीच में नहीं बोलेगी। क्या था बाबू? बनवारी है, बनवारी नाम मेरा। फिर मेरी जी, तम भी अपनी छोरी रख सको थे घर ने समझा के। एक तो बड़े हैं, नीचे बोलो, घणे बढ़िया आदमी कोन था मैं, जो इसी औलाद पैदा कर रखी। हम तो बढ़िया कोनी, तम तो घणे बढ़िया हो ना। न्यू ना सोचो हम गिरोड़े सां, इसा सबक सिखा देंगे, याद रखेगी जिंदगी भर। देखो जी, ये गाम राम देखा है, आपका हाथ जोड़, भीतर बैठ के बात कर लेंगे। मेरी समझ तो बढ़िया, गाम राम दिख गया, और म्हारी माटी कुटेगी रे, म्हारी तो छोरी जा रही है, वा भी तेरे छोरे गेल है। तो बेटा, छोरा बहुत समझा था मन्ने, बेरा औलाद किसी पैदा हो जा। भली भांति उसने आड़ै बुला ले, म्हारी छोरी लेके चुपचाप चले जावांगे और बाद में देख लीजिए, फिर नाश हो जाएगा। तो बेटा बुला कित तै ल्यावां, जब सै नहीं, हमने काढ दिया जुबे। आज नहीं तो काल मेरे स्यामी आवेंगे, और जिस दिन आवेंगे, दोनों ने जीता मारूंगा। अच्छा, इस समय है, अक मन्ने बता दे साफ साफ कित सै वो, आड़े बात सुलटा दूंगा, क्योंकि बात मेरी इज्जत पा रही है। देखो जी, आपका हाथ जोड़ूं, छोरा भीतर और ना, मैं काढ दियूं रे बाहर। मन्ने खुद ने पसंद कोन्या वो किसे की छोरी लेके ना भाजे। आया था लेके, वो मन्ने ताड़ दिया जी। और उसके धोरे मैं फोन करके आपकी बेटी ने आपके घर पहुंचा दूंगा जी। फिर मेरी बात मेरे देख के औलाद थी वो भगवान ने प्यारी होगी, एक छोरा बच रहा समझियो। बाबू, ये चुपड़ी चुपड़ी बात करे है। आज, आज का टाइम दिया है ना, काल ने ये सारे जितने भी तेरे भीतर जो पड़े हैं भांडे भूंडे सब बाहर फेंक दूंगा और तन्ने बाहर कर दूंगा और घर में मैं आऊंगा ना तो छोरी ने भेज दिए। अरे के ये तुर्रा बांधे हांडे है, इसके लायक कोनी तू। रोवे के है, ठीक है छोरा। अरे जै तेरे दिमाग में कोई इसी उसी बात हो ना, अगर ठाडा माणस है, अरे की छोरी ने फांस लिया है, इसका सबके हथिया लेंगे। दिमाग में तो काढ दिए इस बात ने, तेरी औकात और मेरी हैसियत के बीच जमीन आसमान का फर्क सै। और रात रात की बात सै, ना है ना, छोरे ने काढ देना, कड़े कड़े नहीं, जान तो मार के लाश से आओगे। ठीक सै जी, आज आज का टाइम दे दिया आपने, आपकी छोरी ने आपके घर पहुंचा देंगे हम। ध्यान रखिए, आज आज का टाइम दिया है तेरे ते, मेरी छोरी मेरे घर में आ जानी चाहिए, नहीं तो बूझ लिए तेरे गांव के सरपंच ते, मैं चीज के हूँ। चल ना बाबू। ठीक सै जी। के मुंह लागे इसके? बाबू, नुए ना टूटी, मैं घर तै ना काढे। इब कम तै कम घर ना होंदे, तो इनकी छोरी ने का गेली नहीं खदा देंदे। ना तो ये धमकी दे के ना मरे, और अपनी इज्जत भी नू की नू बनी की बनाई रह। बेटी, क्या की इज्जत? जो छोरे ने इतना बड़ा गलत काम कर दिया, और मैं भी गलत काम कर दूंगी, मैं भी भीतर बाड़ लूं उसने। तो इब के समाधान लिकड़या बाबू, नू तो देख तू। भाई, मुन्ना ढूंढ के ना। मैं तेरा समझा था बेटा, यो गलत रास्ता सै, मत ने अपनावे इसने, मत ने अपनावे। मैं इज्जत माटी में मिला दी इसने। बाबू रो ना, चल। मेरे को समाधान करेगा। तन्नू, होटलां में क्या एक दिन काट लेंगे आपां, नू काम कोन चालै। अर ना मेरे पे पीसे। हेलो। राहुल, राहुल बेटा। के बात होगी बापू? बेटा, ये छोरी ने जड़े तै ल्याया था ना, उड़े छोड़्या, मैं ठीक कहूँ सूं तन्ने, समझा था ना। आज इसके माँ बाप भाई आए थे और सारा कुणबा ने मारण की कह दे, बोले जिंदा नहीं छोड़ांगे। आज ना तो काल तो तेरा छोरा मिलेगा ना, लाश बिछा देंगे। बेटा, यो तन्ने के काम करया ना तन्ने? मैं तन्ने नाटूं था ना, बुराई का रास्ता तो बुरा हो सै। बेटा, मेरी मान ले, तेरी इज्जत, बापू की इज्जत बचा ले रे। के बात होगी राहुल, किसका फोन था इसा, एकदम चुप पड़ गया? मेरा बाबू का फोन था। फिर? तेरा भाई और तेरा बाबू म्हारा घर आ गए और मारने की धमकी दे के गए हैं। धमकी दे गए? मैं बाबू धोरै करके देखूं। मेरी बात सुन तन्नू, देख, तेरा आधार कार्ड में भी उम्र कम सै, तन्ने इस बात का बेरा है। घर ने तो आपां झूठ बोल दी थी कि आपां ने ब्याह कर लिया। इस बात का तन्ने ही बेरा अर मन्ने ही, अपना कोई ब्याह कोनी होया है। के कर सकां? घर ने तो चलना ही पड़ेगा आपां ने। मैं फोन कर दूं बाबू धोरै? थारे घर? हाँ। ठीक सै, तू कर ले फिर फोन। तू मन्ने इतना बता दे, छोरी बस तू सै कड़े? बाबू, सारी बातां ने छोड़ो ने, मैं घर आ जाऊंगी, लेकिन एक शर्त पे आऊंगी। ये मन्ने शर्त माननी पड़ेगी तेरी? बोल बाली इस हूड़ ने ठा के और घर ने आ जा, नहीं तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। बाबू, आ जाऊंगी, लेकिन आपने राहुल के लिए मेरा ब्याह कराना पड़ेगा। नहीं, एक तै नहीं, लाख तै नहीं। उनका और मेरा के मुकाबला है? बाबू, आप जो कहोगे मैं सारी मानूंगी, पूरी पढ़ाई करके फिर ब्याह करूंगी। बुला ले। ले, बुला ले। हाँ। बाबू, पूरी पढ़ाई करके ब्याह करूंगी मैं। ठीक सै, इब कड़े है वो? बाहर जा रहे होंगे। तो एक काम कर, उसने भी लिया और आजा घर ने। ठीक है बाबू। करते हैं ब्याह। छो में क्यां तै आ रहा सै? ना, अपनी छोरी ने आप सौ बुला लेंगे और बुला लेते हैं आप। इतना स्याणा हो के दिमाग कड़े घूम गया? मेरे पायां की जूती सै वे, अर तने फोन कटवा दिया। क्यां खातर जीभ दबवा दी तने, तू चाहवे के है? मैं जीभ न्यू दबवाई सै, छोरी ने घरां बुला ल्याण की कहण लाग रही। अर तू न्यू कह, मैं न्यू कर दूंगा, न्यू कर दूंगा, न्यू करे पाछे कुण आवेगा तेरे घरां? समझण की कोशिश करे, प्यार तै बुला जिद आवेगा दुश्मन। ठीक सै, मने जाण है, मने के करणा है, आ लेण दे बालकां ने, उसके पाछे बतलावांगे। जा, कर ले अपना काम। तन्नू। बाबू। आगी तू? यो है वो छोरा? यो है बाबू। फिर कम तै कम मेरे ती। अक्षय! क्या कर रहा है? छोड़ इसे। पागल तो सही ना। पागल मैं हूँ। चुपचाप खड़ा रह, मैं कहण लग रहा हूँ ना, कानून हाथ में लेगा तू। इन्हें शर्म को नहीं? म्हारी इज्जत के खेला हो? चुप हो जा, समझा दे इसने, बोलेगा नहीं। अरे एक डंग आगे नहीं, ओड़े खड़ा रह। तने घर ने किस तरह बुलाया? मैंने को चुप हो जा, यो टाइम नहीं सही है बात करने का। आपस में पसंद करे हैं, अड़का ब्याह करना सै। थोड़ा दिमाग खराब हो रहा है मामा? मेरा दिमाग खराब हो रहा है। बैठ जा। न्यू बता बेटी, तू इसने पसंद करे? हाँ बाबू। अर यो तन्ने करे है। तम ब्याह करना चाहो हो, तमने डरण की कती जरूरत कोन्या है। मैं कराण ने तैयार हूँ थारी शादी। बाबू, तू पागल हो रहा है के? मैंने कहूँ तू चुप हो जा छोरे। कती मन्ने मरया मार रहा है के? के बात है भाई? ये दोनों बालक अपनी खुशी कोन्या चाहते के? अपना जीवन जीण का इन्हें पूरा अधिकार सै। तू नहीं जीता, मन्ने नहीं जिया, तेरी माँ ने नहीं जिया। तन्नू, आपां तो माँ बाबू के बारे में गलत सोचां थे। देखो जी, मन्ने माफ कर दियो, जो काम मन्ने करया ना, यो नहीं करना चाहिए था। छोड़ दे माँ। तो थम तो बहुत अच्छे हो, अर थारे जो भी ये विचार है ना, ये भी बहुत अच्छे हैं। कोई बात ना। कोई बात ना, गलती होगी सो होगी, और आगे के लिए मतलब दाऊं ब्याह थ्याई कर लांगे। बाकी थारा तरीका गलत था। हाँ। इसा नहीं करना चाहिए था छोरी तने। बाबू, माफ कर दे मन्ने। ठीक है, इब एक काम कर, तू जा बेटा अपना घर ने, बाकी बात फोन पे कर लेंगे, बता दूंगा मैं क्यूकर के करना सै। ठीक है जी। चल इब तो। ठीक है तन्नू। हाँ। छोरी, भीतर चल। करवाओगे ना बापू? भीतर चल। करवावांगे, चल। बाबू, नीचे चालो। के करूं चाल के नीचे? हाँ भाई। थम भी नाराज हो के? नाराज ना हो तो के करूं भाई? बाबू। तने काम ही इसा कर दिया। यो काम 6 महीने बालक कोन था तू, तने समझाऊं रे। मैं तने सोचूं था कि मेरे सारे सपने मेरा बेटा पूरे करेगा। बाबू, मैं नाटूं कड़ै हूँ, सारे सपने पूरे करूंगा मैं, भाभी का ही पूरा ध्यान रखूंगा। पर अगर यो काम मैं ना करूं ना, तो तन्नू मर जा। बाबू, मेरे तै बहुत घणा प्यार करे है। अर इब तो थमने भी इस बात का बेरा है, अक देख, उसके घर के ही मान गए, उसके घर के ब्याह करण के कह थे। भाई, उनके घर के तो मान गए, तन्ने ब्याह करवा लिया। तेरी भाभी, नू बता, इसकी देख रेख, खर्चा पाणी के कोनी घर में। तो बाबू, थाम तो उसने अपनी बेटी मानो हो ना, अर है ना, भाभी ने कोई दुख कोनी देण दूं मैं। भाभी भी तो मेरी माँ समान है। भाई, कहण में, करण में बहुत घणा अंतर हो सै। बाबू, थमने अपने बेटा पे विश्वास कोनी के? चलो थम। जो तने करणा सै ना, वो तो तू कराएगा। और उसके माँ बाप भी राजी होगे। ठीक सै भाई, एक तो दुनिया छोड़ के चलेगा मेरा बेटा, भगवान ने प्यारा हो गया। तो बाबू, मैं कोनी चाहता कि तन्ने खोऊं मैं। इसा भी किमे ठीक सै भाई, उनका परिवार राजी सै ना, मैं भी राजी सूं तो। चलो आ जाओ, रोटी खा लो। तेरी खुशी में मेरी खुशी सै भाई। ठीक है। देख ले बेटी। फिर के होया माँ? फिर होना के था, उसने छोड़ दी। और फिर कोनी था ब्याह होणिया। सारी जिंदगी खराब होगी उसकी, दर दर ठोकर खांदी हांडी वा। गलत कर दिया माँ उसके लिए। हाँ, तो कोई कोनी रहा ना, ना पीर ना सासरा। बेटी, बेटी, आज एक बाप अपनी बेटी ते भीख मांगण लाग रहा सै। मेरी झोली में मेरे खानदान की इज्जत उल्टी ला दे। बाबू, किसी बात करो आप? बेटी, असल में तू बड़ी होली ना, इब तेरे ऊपर म्हारा कोई ऑर्डर तो चाले कोन्या। इब तो सिर्फ तेरे आगे हाथ जोड़ सकां, रो सकां सां, गिड़गिड़ा सकां सां। बेटी, बाबू। हाथ जोड़ूं। बाबू, इसा के कर दिया मन्ने? बेटी, तू है जो आज मन्ने आत्महत्या करण ते बचा सके सै। नहीं तो अगर जे तन्ने उस छोरे की गेल्या ब्याह कर लिया ना, मेरे खानदान की इज्जत माटी में मिल जाएगी। मन्ने उसके बारे में बेरा काढ़्या सै। भोली भाली और शरीफ लड़कियों को फंसाना, बाद में उसकी इज्जत और दौलत को लूटना, उसका खानदानी पेशा सै। और फिर भी तन्ने उसकी गेल्या ब्याह करना है, तो आजाद कर दे मन्ने तू इस बाप बेटी के बंधन ते। कर ले ब्याह, छोड़ दे तेरे बाप ने एकला, जिसने बेटी, डांट तेरे बाबू ने। बाबू, इसा ना है वो, गलत सुण्या आपने। हाय बेटी, हाय मैं झूठ बोलूं सूं, मैं झूठ, मेरी आंखें के आंसू झूठ बोलण लाग रहे सै। तेरे मुंह में तै चीज लिकड़्या पाछे करती तेरा बाप हाजिर पहला कर दिया करता। अर तेरी खातर तेरे भाई तै, तेरी माँ तै, सारी दुनिया गेल्या लड़न ने तैयार है तेरा बाप। अर तेरे याद सै वो दिन जब मास्टर ने तेरे हाथ ला दिया था और उस थप्पड़ का बदला लेवण खातर मन्ने भरे स्कूल में जाके उसकी जात तारी थी और वो सस्पेंड करा दिया था, सिर्फ तेरी खातर। हाय, तू भूल गई उन दिनां ने। बाबू, मन्ने सब याद है, लेकिन वो मेरे तै बहुत प्यार करे है। के आग प्यार करे है वो? तन्ने देख्या नहीं? एक बार उनके घर ने जाके धमकी के दे के आए हम, अक जान तै मारांगे दोनों ने। हाथ पकड़ कर इतना बोल बाला क्यूकर मेरे घर ने छोड़ गया? जब वो इतना प्यार करणिया होता, अर तो अपने प्यार ने साबित करके दिखावे, तेरा साथ दे के दिखावे। वो डरपोक सै, अर के गारंटी है तड़के कोई और बात सिर पर ना आ जाएगी, वो तेरा साथ निभा देगा। उसका साथ छोड़ दे बेटी, मैं तेरा हाथ जोड़ूं, जो कहेगी मैं वो करने तैयार सूं। ठीक सै बाबू, थम जित ब्याह करवाओगे मैं कर लूंगी। बेटी, ब्याह तो तेरा हो जाएगा जड़े मैं चाहूंगा, लेकिन उससे पहले तन्ने बेटी बयाना पे साइन करने पड़ेंगे। तन्ने पुलिस के आगे बयान देना पड़ेगा। जो कुछ भी होया उसमें तेरा कोई कसूर नहीं था, तू नाबालिग सै, उसने तू बहका ली और वो तन्ने झूठे प्रलोभन दे के, तेरा कोई कसूर नहीं इसमें। या बात कहनी पड़ेगी, कह देगी ना? यो सब क्यों करना बाबू? बेटी, अगर जे इसा नहीं कहेगी ना तो केस खत्म नहीं होगा, केस खत्म नहीं होगा तो तेरा ब्याह क्यूकर होगा? तेरी पढ़ाई में भी अड़चन आऊंगी, तेरे जीवन में बहुत घणी अड़चन आ जाएंगी। यो केस खत्म करना जरूरी है बेटी, तू बालक सै, समझा कर, मैं बड्डा सूं। कह देगी ना? ठीक सै बाबू, कह दूंगी। तेरे बाबू और भाई तन्ने कहैं ना उड़े पुलिस के आगे, उसे तरह बोलिए बेटी, ठीक सै ना? उन तै न्यारी ना बोलिए। ठीक सै। ना तेरी जिंदगी खराब हो जाएगी मेरी लाडो। माँ, जिस तरह तुम कहोगे मैं उस तरह बोलूंगी। हाँ, उसी तरह बोलेगी ना। मन्ने भरोसा था मेरी बेटी पे, देख्या भागवान मैं कह्या करता ना, छोरे ते भी बढ़ के से मेरी बेटी। आज मेरी बेटी तन्ने मेरा सिर ऊंचा कर दिया। मन्ने जाण थी मेरी बेटी नाटै कोन्या मेरी बात। जा, भीतर जा तू। जा। रे कड़े गया पहलवान? तेरा बाप कित सै? उरे, आ जाओ, भीतर नै आ जाओ। ना, उसने बुला। राम राम जी। और ठीक सो? माँ, भाभी। मैं तो ठीक सूं, मेरा के बिगड़ना था। तो बाकी अब बैठो जी, चाय पाणी बनवावांगे। बस। छोरे ने सारी बात बता दी, आप भी राजी हो जी, हम भी राजी सां जी। मैं तो राजी सूं है, मन्ने नाराज कर कौन सके है? अर रही बात बैठण की, बैठे तो इब तेरा छोरा गा एक जगह, एक कोठड़ी में, एक छात के अर चार भीतां के बिचाले, वो भी 11 साल ताईं। मतलब? मैं समझा कोना जी, के मतलब? मतलब यो सै, अक थारे इस नंदलाल ने जो किमे अपने हाथां तै बणा के सुथरा खवाया चाहवे इसकी पसंद का, आज खवा ले, घंटे भीतर पुलिस आण लाग रही सै अर इसने ठा के ले जाएगी। पुलिस? थम किसी बात करण लाग रहे हो? हाँ। जी। मन्ने केस करा दिया तेरे ऊपर और पॉक्सो एक्ट लगवाया है, जिसमें 11 साल की सजा एक नाबालिग के साथ बहला फुसला के दुष्कर्म करने की कोशिश करने का। धारा जाणे है तू? कोई बात कोना जी, या बात थम कहण लाग रहे हो, थमने इस बात का बेरा है, तन्नू मेरे तै प्यार करे है अर मैं उस तै प्यार करूँ हूँ। तन्नू तो जो उसका जी करेगा ना, वो बोलेगी। मन्ने उस पर विश्वास है। बेटा। बाबू, थम चिंता ना करो, मेरी तन्नू इसी ना है। मन्ने उस पर विश्वास है, वा ऐसा काम कदे कोनी कर सकती। हाँ। बेटा, मैं तेरा बहम तोड़ दूं। मन्ने न्यू कही सै, केस हो चुका है, और केस दर्ज कद होया करे? जब बयाना के ऊपर साइन हो जाया करे। साइन किसके होने थे? मेरी बेटी के, और मेरी बेटी साइन कर चुकी सै। 1 घंटे के भीतर पुलिस आण लाग रही सै, और वा बतावैगी तने, जब तने न्यू बेरा पटेगा, एक शरीफ आदमी की इज्जत के साथ खिलवाड़ करने का नतीजा के होया करे सै? बनवारी कह दिया करे है। और बनवारी बड़ी कुत्ती चीज सै, और मेरी गेल्या, मेरी इज्जत के साथ खेलणी आदमी जी। ससक ससक का दम तोड़ दिया करे। आज तमने बेरा पटेगा, तमने के गलती करी थी और तमने के नहीं करना चाहिए था। जी, आपकी बेटी से ब्याह होने ब्याह लियो। मेरे बेटे पे केस ना लगवाओ जी। क्यों? मैं आपके पाँव पकड़ूं। हाँ। किधर है? उस टाइम पे कड़े जा रहे थे तुम, जिस टाइम पे तमने थारे कद तै ऊंचाई पे देखण की कोशिश करी थी? तमने नू नहीं बेरा था? मेरे घर के गुंबद इतने ऊंचे हैं, जिसकी ऊंचाई तै तुम देखोगे, थारे सर की पगड़ी थारे सर तै लिकड़ के मेरी जूतियां मार पड़ेगी। जब नहीं सोची तुमने, कड़े हाथ लाण लाग रहे हो। अटारी में थूकण की कोशिश करी है तुमने, थारे मुंह पर थूक के जाऊं। बचा लिए तेरे छोरे ने, बचता हो तो, और मैं यो चाल्या। जी, ना काम करो जी, ना काम ना करो। फिर के करो? मारो यार, नहीं बेटा, दादा। बेटा, यो काम ना कर। बाबू, मन्ने बेरा ना था। आगे। बाबू। ना बेटा। 11 साल थोड़े कोनी होंदे। पहले बेटा। हो गया रे, तेरी माँ का। तेरी माँ का। दे मन्ने। क्या होगा? क्या होगा? बाबू, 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 हो गया? बाबू, उठ जा। बाबू, सुन ले एक बार। बाबू, कड़े मर गया? डॉक्टर को रखो। हो गया के कुछ तो? बसा लिया के तन्ने अपना संसार? हैं? के मिल गया तन्ने? इन्हें के मिला था? ये घर बर्बाद है। बाबू। तन्ने ब्याह ना करना था, तो साफ साफ मेरे से डांट देता। कम से कम तू तो देख लेता। अब किसने जब तो पाया तेरे अपना? ये बात नहीं। बेटा का गला घोट दिया तन्ने। मन्ने न्यू लागे, सारा परिवार चुप करता है, चुप करता है। मेरे भाई का बच्चा एक भी कोई ना। अरे तू भी चला जावेगा तो उसका क्या होगा? गलती मानने के बाद है बेटा, तो समझा, आज इसको समझा तू। रोया था तेरा बापू ना।